बीमार होई मैं तो, जी दुखी हो रो रह्या है, गोली दवाई ले लेकर नै। बेरा नी कद पैंडा छुटेगा इनतै। हाँ जी सर, बस इब आगी। खुशी। माँ। हाँ, टाइम हो गया तेरा। हाँ माँ, जाऊँ मैं तो। मैं तो नू कहवै थी, रोटी बना के रख दी है, तू खा लिए, बाबू नै खवा दिए, अर भाई भाभी आप कर लेंगे, खा लेंगे। थम थारी टेंशन रख्या करो बस। अर है ना, दवाई रख दी है, टाइम पे ले लियो। अर बाबू खेत तै आवै ना, तो बाबू नै रोटी डाल के दे दियो। ए बस बस, सांस तो ले ले, बोलण लाग रही है। तन्नै देख कितनी चिंता है, सारा काम भी कर दिया, अर फेर म्हारे तै भी नू कहै, गोली दवाई टाइम पर ले लियो। तू चिंता ना करे बेटी, अपना काम संभाल। मैं तो नू कहूँ, जिसी मेरी बेटी ना, उसी सबको बहुत सहारा लगा रही है। माँ, थारी टेंशन ना होगी तो और किसकी होगी? आगा पीछे ले दे के म्हारे तो एक आप हो। अर हाँ, आज है ना रसोई में थोड़ा बहुत सामान खत्म हो रहा था, मैं वो ले आऊंगी। अगर दवाई की कोई अगर अलग जरूरत है तो वो मन्नै बता दियो, मैं वे भी ले आऊंगी आते वक्त। एक बार तो सारी दवाई पड़ी है, 15 दिन की पड़ी है दवाई, अर खत्म होगी तो तन्नै बता दूंगी। अर हाँ, शाम नै मैं आऊंगी ना तो तैयार पइयो, चेकअप खातर जाणा है। हे भगवान, इतने पैसे क्यों खराब करे है? जब दवाई में पड़ी है तो के करूंगी चेकअप करवा कर नै? माँ, इलाज तो पूरा जरूरी है। इब डॉक्टर नै कही है, अपॉइंटमेंट ले रखा है तो जाणा तो पड़ेगा। ठीक सै तो चल पड़ांगे, अर तू लेट ना होवे, टाइम तै आ जाइए घर नै, चिंता हो जाए बेटी। माँ, तू टेंशन मत लिया कर, बस तू अपणा ख्याल रख्या कर, अर मेरे जाए पाछै बाबू का राख लिया कर, नहीं तन्नै किसे चीज की जरूरत कोनी करण की। ठीक सै, तेरे बाबू का ध्यान रखूंगी। अर तू तो है ही म्हारा ध्यान रखण खातर। ठीक है माँ, जाऊँ मैं, वार हो जाएगी नहीं तो। जा बेटी। ध्यान रखियो। हाँ। बता, नू बाजू बाज रहे हैं। इब के हो गया? थोड़ा सा आके रह गया यो पाणी भी। जी दुखी कर राख्या इसनै भी। एक तो गर्मी पड़े है। के करण लाग रही है? पाणी आया था, मखा ले भर जाएगा यो ड्रम, यो भी खाली रह गया, इतना ए पाणी छोड़ दिया। मोटर चला लेंदी। इब कह दे बिजली कोनी थी ना, बिजली बिना नलके की ताएगी। आपे सवाल करो अर आपे जवाब दे लो। तो फेर पाणी क्यां तै कोनी भरया? मैं तो या बूझूं हूँ, साबत गाम नै बासण भर लिए, तेरे क्यां तै कोनी भरे गए? जब बेरा पाट्या जब तो आपणा देख लिया पाणी। तो बेरा क्यां ना पाटा था, अपणा सो जा है। दवाई इतनी हैवी दे राखी है, आ जा है नींद। मैं बताऊं, दवाई भी लिया करें हैं और घर का काम भी जरूरी होगा। हे भगवान, या छोरी सारा काम करके गई है, ऑफिस में चली गई। थमनै बेरा है कितनी चिंता करे है म्हारी वा। अच्छा, जो छोरा होंदा तो वो किमे कोनी करे, सारी हाण छोरी छोरी के गीत गाए जा तू, के मतलब होया? जब छोरा राम जी नै दिया ए नी, तो दुख क्यां का मनाओ हो थम? जो है उसे में सबर करो। के सबर करूं? या छोरी सै, या एक दिन ब्याह के बिरानी हो जाएगी, हम तो रह गए उसे जिसे थे। तो इसमें छोरी की के गलती है? छोरी की गलती सै, एक बात बताऊं, बाळक के भाग तै घर में खुशी आया करे है, अर या सै निरभाग, एक भाई भी कोनी है, क्यों जमा डूबण की पकड़ राखी है। हे भगवान, इसमें ना तो थारा कसूर, ना मेरा, ना इस छोरी का। म्हारी किस्मत में ए कोनी जब। निरभाग सै या। हाँ, भाग आली होंदी, इसके भी एक भाई होंदा। बुढ़ले कहा करते, बोले, "शेर दूध अर एक पूत तो सबकै हो सै, मगर हमेशा निरभाग, अर म्हारे ऊपर तो या पैदा होगी।" रहण दो, के बेरा हमनै पिछले जन्म में के कर्म कर राखे हैं जो भुगत रहे हां बैठे बैठे। पिछले जन्म का तो बेरा कोनी, इस जन्म का चौड़ा पड़्या दिखण लाग रह्या है। मेरी बात सुणो, बार बार है ना इस छोरी नै ना कोस्या करो, इसकी कोई गलती नहीं है। और किसनै कहूँ? या कमा के खुआण लाग रही, थोड़ा है? क्यों खुआवै कमा के या? मैं कोनी खाएगा छोरी कमाई, मैं तो न्यू कहूँ इन्नै ब्याह के विदा कर एक ओड़ नै। फिर घर का खर्च किस तरह चलेगा? के बात, पहले के खाया करते, भूखे सोया करते? महंगाई बहुत हो रही है। महंगाई बहुत हो रही। थारी कमाई में किम्मे नहीं होता आज के टाइम में। इब तन्नै या टिंगरी दिखण लाग गई। पढ़ा दी, लिखा दी, अपणे पैरां पे खड़ी होगी, थमनै तो खुश होणा चाहिए। मैं खुश जद हूँ इसकी, चाहे मेरा छोरा होंदा, वो कमा के ल्यावै, अर मैं राजी होके लोगां को बताऊं, मेरा छोरा इतनी तनख्वाह ले है। छोरा, छोरा, औरां नै पूछ के देखो, छोरे के कर्म करे हैं। जिनके 10-10 छोरे हैं ना, वे भी नुए बैठे हैं, रोवे हैं अपने बेट्यां ने भी। वे कम तै कम रो तो लेंगे, मैं तो निर्भाग इतना हूँ कि मैं तो रो भी ना सकता। रहने दो। रो लेंगे। जिनके बेटी नहीं है ना, उनने पूछ के देखो, वे नू कहे, म्हारे एक बेटी होती तो हम सुख पाते। खेत में तो आया था अक मैं सुख तै टिकड़ा खाऊंगा, मन्ने के बेरा छोरी आली रामण लेके फिर बैठ जाएगी तू। रोटी बना के गई है छोरी, घाल दूंगी मैं, थारी बहुत चिंता करे है वा। तन्ने दो रोटी मेरे खातर घालणी हो तो घाल दे, ठीक सै, मैं खा लूंगा। तो मैं के नाटू हूँ, चलो घाल दूंगी। चलो, बिना कहे तो तू कभी कोनी इस घर में। उसकी बनाई होड़ी रोटी भी खाओ हो थम, सब किमे करो हो, कमाई की जरूरत ना है तो क्या हो गया? फालतू बात ना करया कर, ना तेरे ऊपर बार बरसावै, कुआं न कुआं टांगां हाथ तुड़वा लेगी। के करण लाग रही है? सब्जी देखूं थी, प्याज लेके आने हैं और टमाटर ना रह रहे। ठीक सै। अरे तू टेमो टेम बता, पहला बता दिया कर यार। तो इब चा करण लाग रही थी, इब आलू तो आ रहा था गाल में, रुक्के मारा था, उड़े ते ले लिए। बाकी इब सब्जी देखूं थी के के खत्म आ रहा, मसाले देखे थे, लिस्ट बना के दे दूंगी। ठीक सै, तन्ने बेरा है, चाचा 9 बजे रोटी खाया करे। अर ऊं भी खुशी बना के जा रही है रोटी तै, बस काका की ये बनानी रह रही है, इब बना दूंगी, गरम गरम पकड़ा दियो। ठीक सै, वो तो मैं पकड़ा दूंगा, पर देख चाचा किमे कहो कोनी, पर आपां ने सोचनी पड़े है। एक चाचा चाचा की फिक्र रवे है, मैं तो घर में रहती है ना। क्यों, तेरे ते के कह दी मन्ने? के कह दी, किमे कहता ए तो कोन्या, किमे सोच ले मेरे बारे में भी। अच्छा, के सोचना बता? कपड़े ना रह रहे एक जोड़ी भी, और चूड़ी भी देख, इसमें एक घाली हांडू, इसमें दो, कुछ भी ना रह रहा। फिर वहाँ चाची गुआरणी आया करे, उस पर ले लिया करे। मैं लोकल चीज ना लेऊं। क्यों, हराम की कमाई आवे अपने? बस, मेरी चीजां खातर तो हराम की कमाई हो जा है, और सबने चट्ठे चाहिए। अच्छा, किसने चट्ठे मिल गए? किसने चट्ठे मिल गए? थारा कहने का मतलब के है? कदे मेरी भी ख्वाहिशां के बारे में सोच लिया कर, कदे न्यू भी बूझ लिया कर, यार तने के चाहिए, के चीज तेरी खत्म हो रही है, चल तने किते घुमा ल्याऊं। काका की रोटी बना दिए, काकी के लत्ते का प्रेस कर दिए, बस यो ही। ठीक सै, तो बता दे फिर इबे, क्यों छो मारी है? यो एक काम है तन्ने। ठीक सै, तो आज शाम ने ले चालिए भिवानी। भिवानी के लेके आओगे? उड़े जाके बता दूंगी। अरे फिर पहला ही बता दे ना, मैं अपना बजट देख के चालूं फिर। अच्छा, बजट की बात है, 15,000 रुपये ले लिए, घणे की जरूरत ना सै। ठीक तो सै ना? 15,000। 15,000 रुपये तो नन्नू बेरा है, कै दिन में कमाई जा है? 2-4 हजार की बात हो तो बात कर लिए। ना मन्ने ना जाना, ना मन्ने शॉपिंग करनी। ठीक है, कर ले अपना काम, रोटी बनाऊं मैं। देख, नाटै कोनी, मजाक करूँ था। कोई ना, दुआ ल्याऊंगा मैं। जल्दी बना दे रोटी यार, ठीक सै? ठीक है। इब छुट्टी दे दे मन्ने, जाण दे, अक आड़े खड़ा रखेगी? जा, मैं किमे कहूँ हूँ? तन्ने इतना टाइम काढ दिया, मन्ने एक जरूरी बात भी करनी थी, वा याद कोनी तेरे? के बात करनी है? कितना टाइम और काढेगी? ब्याह की बात कर ले करने। ब्याह की बात? इसी शौक क्या तो है? अचंभा मानना जणू तो बेरा ना के कह दी मन्ने। दीपक, मन्ने तेरे ते घर के हालात तो बता ए राखे हैं। अरे तो के बात होगी? घर घर की कहानी सबकी हो है। देख, ना तो म्हारे इतना ब्योंत के किमे लेन देन कर सकां। मन्ने नू कही कि मैं लेन देन, मैं दहेज खातर अड़्या हूँ? मन्ने तेरे ते ब्याह करना है। अक मन्ने नू कही है, तेरा बाबू ने जाई नू कह दे कि मेरे खातर गाड़ी काढ देगा। और फिर भी सबकी इच्छा तो होवे ही है, जिंदगी में एक बार ब्याह हुआ है कि उसमें मेरी खातर गाड़ी आवे, हाँ। सोफा आवे, बेड आवे, सबकी अपनी अपनी इच्छा हो है। या इच्छा हो ना सबकी, तो मन्ने गाड़ी दे दे अगले, मन्ने सुथरा बेड दे दे, एक प्लाट भी नाम कर दे। या इच्छा कोनी होंदी एक सुथरी बहू आ जा संस्कार आली, और जिस ते प्यार करां उस ते ब्याह हो जाए, या इच्छा कोनी होंदी? दीपक, एकला दहेज की बात कोनी होती, मेरा घर में और भी बहुत प्रॉब्लम है। तो मन्ने बता के प्रॉब्लम है, हल निकालांगे उसका भी। तन्ने तो बेरा ही है, माँ की तबीयत खराब रहवे है, और बाबू, सारा काम बाबू के ऊपर आ जाएगा, जब मैं ब्याह करके तेरी गैल चली गई तो। या ही दिक्कत है बस? तन्ने या बस लागे है? सब ते बड़ी दिक्कत या है, जब मैं चली गई। ते किसी बात करे है? मन्ने नू कोनी सोची थी कि मैं तन्ने लेके जाऊंगा। तन्ने नू भी बताई थी, मेरे माँ बाबू बिना तेरा कोई कोनी, तो उड़े ही रह लूंगा मैं। और बता तू, तो ब्याह की बात तो करे। दीपक, सच में? अरे तो मैं बेटा बन जाऊंगा उनका। बाकी यार, नू रहण में तेरे घर के नहीं कहेंगे किमे? मेरा छोटा भाई सै अर मेरे घर के समझदार हैं। इसा के मैं सदा खातर तो बसूं कोनी, कदे उड़ै रह, कदे आड़ै। ठीक है, फिर तो मैं आज जाके बात कर लूँगी माँ तै। शाम नै खुशखबरी दे दिए मन्नै, नू ना कह दिए घर के नाट गए, नहीं मैं उठा ले जाऊँ फिर। फिर वही बात करे, फिर मेरे माँ बाप पीछे अकेले रह जाएंगे। दो चार दिन में मान जाएंगे फिर तो। ठीक है। जा, गली में आड़ै कोए देख लेगा, आड़ै ब्याह कर देगा अपणा। ठीक है, जाऊँ हूँ, जाके फोन कर दिए। मैं ही करूँ के फोन भी? मैं कर दूंगी, मेरा घर तो यो लवै लाग गया है, तू अपणा घर नै पहुँच के कर दिए। यो मेरा ही। ठीक है, जाऊँ हूँ। जा जा, घर नै बड़ जा तावली, फिर जाऊंगा। आए बेटी, पैर इसे हो रहे थे जणू तो इब मैं काट के बगा दूँ उन्नै, पर तन्नै तो ना चैन कर दिया सही। आए माँ, पहला कह दे, पहला दाब दूँ ही। मखा काम में लाग रही है, क्यां तै दुखी करी। कोई बात ना, इस काम तै जरूरी कोई काम कोन्या मेरे धोरै। हाँ, या बात तो तू ठीक कह, कोई समझे तो इसतै बड़ी सेवा और कोई ना है। मैं भी ना मानती माँ, मेरी माँ भी मन्नै या शिक्षा दिया करे, अक सासू ससुरा की सेवा करिए। देख नै, राम जी नै तेरे लिए तो ठा लिए हैं। अरे हम सां, बेरा नी कै दिन बैठे हां। ना माँ, इसी बात मत ना कहा कर। म्हारे तै हो तुम, अर मन्नै तो कदे वे देखे कोनी, मैं तो तुमनै अपणे सासू ससुरे मानूं कदे तै ही। चलो बढ़िया है, ना तो आजकल है ना इसी बेकार बहू आ रही है, अपणे सास ससुर नै तो कुछ समझती ही कोनी। सारी बात संस्कारां की हो है माँ, संस्कार उन्हें पाछे तै जिसे मिलेंगे, उसा ए बरतावा सासरे में होवेगा। या तो है ही बेटी। माँ! खुशी? माँ, उरे बैठे हो? और ये तेरे भाभी। माँ के पायां में भड़क लाग रही थी, तो मखा दबा दूँ थोड़ी बार। भाभी, माँ रोटी राटी खा ली थी? और ये रोटी भी खा ली थी और दवाई भी ले ली थी। अर बाबू नै खवाई? और खा पी कै चले गए अपणे। चलो, इब तावली सी नहा धो के ना नया सूट पहर लो, उड़ै अपॉइंटमेंट था ना, उड़ै जाणा है। क्यां का खुशी? भाभी, थमनै तबीयत का तो बेरा ही है माँ की, किसी तबीयत रह है। चेकअप दिया था एक डॉक्टर नै, वो करवाणा है। ना, आज तो माँ का आराम सै, चाहे पूछ ले। फिर भी भाभी, आपां नै तो अपणी फॉर्मेलिटी करणी है, डॉक्टर नै दिया है तो करवाणा तो पड़ेगा। देख ना, माने ही कोनी, मैं नू कहूँ, मेरा फर्क पड़ गया इब, क्यां तै पीसे खराब करे है। माँ, यो आराम थोड़ी देर का है, जे एक दिन दवाई नहीं लेवेगी ना और नहीं चेकअप करवाओगी, तो फिर खाट में पड़ी पड़ी रोओगी कि मेरा यो दुख है, मेरा यो दुख है। फिर ले, फिर भाषण देणा शुरू कर दिया। मन्नै लागे या ही डॉक्टर बन गई म्हारे घर में। अच्छा, तेरा ध्यान रखो जब भी डॉक्टर लागे है। हो रही है डॉक्टर, डॉक्टर, तैयार हो लिए। और भाभी, मैं नू कहूँ थी, चेकअप करवाणा था माँ का, तो रुपये दे देते, सामान ले आई थी मैं। मैं कड़े तै रुपये दे दूं, मैं के नौकरी लाग रही सूं? भाभी, भाई तो देता ही होगा आपनै, भाई तो नौकरी लाग रहा है। ए खुशी, तन्नै सारी बातां का बेरा है, कितने खर्च होवे घर में, एक रुपया ना रह रहा, महीना खत्म होते होते सारे पट्टी के लाग जा सैं। तो भाभी, मैं नू थोड़ी ना कहूँ भाई दे देंगे, भाई के पास ना है तो अपणे दोस्त नै पूछ लेंगे, कोई दोस्त तो दे ही देगा। तो खुशी, चेकअप भी जरूरी ना है, तनख्वाह मिले जब करवा लिए। खुशी, रहण दे ना बेटा, के जरूरी है, टाल कर दे, फिर करवा लेंगे। माँ, तेरे तै कितनी बार समझाई है, तू क्यों चिंता ले रही है? बेटी, चिंता तो होवेगी। बता, पहले ही घर में इतना लाग जा है पीसा, ऊपर तै मेरे ऊपर और लगा दे तू। माँ, ये जरूरी है, कह दी कोई ना, भाई के पास कोनी, मैं करूँ किते तै जुगाड़, मैं करूँ फोन। कर राख्या जुगाड़। मेरी बात सुन, तन्नै पीसे इसतै क्यों मांगे हैं? हैं? मन्नै अच्छी कोनी लागे नू, मुंह पे बेइज्जती कर दी इसनै तो। माँ, मेरे पास थे, मन्नै मांगण की जरूरत ना पड़ती, वो तो बस सामान ले आई, और जरूरत होके तो के मांगे ना जावेंगे, घर का सामान भी तो आवे है। कम खर्चा कर लिया कर, नू देख लिया कर, इतने रुपये माँ पे लागेंगे तो मैं कम खर्चा करूँ रे। सारी चीज चाहिए तन्नै आगे तै आगे। ज्यादा भड़क ना ले, जा नहा धो के तैयार हो ले, मैं करूँ फोन, मंगा लूंगी, पड़े हैं इतने तो मेरे धोरै। पड़े हैं। अर के जूस अर फ्रूट सब किमे तू फ्रिज भरी राखे, कोई जरूरत ना है। नू हाथ फैलाओगी, मन्नै पसंद कोनी ये चीज। गैल तेरा बाबू और बोलेगा। तेरी खातर ही तो करती होंगी। अरे मन्नै कोनी करवाणा किमे भी, हाथ जोड़ूं तेरे आगे मैं। हो रही है, जा तैयार हो ले, फालतू ना करे। खुद दुखी पाई जागी। देखी ना इसी। मैं एक दिन जहर की गोली खा जांगी, जे नूए चालता रहा तो। क्यां तै खा जागी? बस कह दिए तेरे ते। ये बात ना करया कर, तावली आ जा, वार होवे है। दीपक नै बोल दूँ। नींद पूरी होगी तो खड़ा हो ले। सुणै है? हाँ। सोई जागा, आज छुट्टी है तो। तो फिर के बात होगी यार, नींद तो पूरी कर लेण दिया। एक आधे दिन छुट्टी होवे है, उस दिन को और घर के भी काम निपटा लिया कर एक आधा। तेरे तो ये काम ए खत्म कोनी होंदे, के काम है बता दे फिर ही। धक्का मत ना मानो, घर तेरा भी तणाए है। और किमें? मोटर खराब हो रही है पाणी आली। के आग लाग गई उसके ही पे? एक तो मेरे तै न्यू मत ना बोले, ये भी हंस के दिखा दिया। अरे मैं भी जिस तरह तू बोल्या करे ना, नू बोल के देखणा चाहूँ था। जो बात पकड़न की है ना, उनने पकड़ लिया करो, फालतू की बातां पे ध्यान मत दिया करो। ठीक है यार, दिखा ल्यूंगा मैं। अर ना तो नू बता नै, मेरी बाट देखी जाया करो के, चाचा भी आड़ै, वे कोनी दिखा सकते? कोई किसे का चाचा चूचा ना सै, ठीक है? और सुन, एक बात याद आई मेरे, उस खुशी ने समझा ले। खुशी ने समझा लूं? हाँ। के कर दिया खुशी ने? खुशी ने के कर दिया? तीसरे दिन तो डॉक्टर के जाई रहा है अपनी माँ ने ले जाके, हैं? इसा कितना कमावै भाई वा? जितना कमावै है ना, उस तै फालतू तो डॉक्टरां के गेर दे है। घर में 70 खर्च होवे हैं। और मेरे ते न्यू बोली, भाभी रपिये दिए, कड़े ते दे दूं? तेरा कोनी। इनका तो कसूता काम हो रहा है। हम कमाई जावां अर ये स्वाद ले जावें। स्वाद की तो बस बुझे मत ना। न्यू और बोली, अखै ना मेरे भाई पे ले दे, तेरे धोरे ना है तै। मखा तेरे भाई धोरे कड़े तै आवे, इतना वो लेफ्टिनेंट लाग रहा है। अक 2-4 लाख रुपए तनख्वाह लेता हूँ महीने की, वो किसे मांग लिया होगा बोले कि बता। इसका हाड बांगा हो रहा है, इसा के बिगड़ रहा है भाई, डॉक्टर के ले जाए ना। तू चिंता ना करे, चाचा ते और चाची ते मैं बात करूंगा, आगे छोरी ने ब्याह के घाल दो। और ब्याह के घाल दो, और घणा बड़ा प्रोग्राम करने की जरूरत ना है, अपने हिसाब के ब्योंत में ब्याह दियो। कदे तो क्या खर्चा लगाना इतना, अपने ही काल ने बालक होंगे, आपां ने कौन सोचनी अपने बारे में। म्हारे बारे में तो कोई ना सोचता, और तू भी ना सोचता, तू कड़े सोचे है? क्यों ना सोचता, मन्ने के कर दिया इबे? कर दिया के? जो राह दिखाऊं हूँ, उस पे चाले है, अपने आप तो किमें सोचता है ना। वो कहा करे ना, अक बीरबानी तो घर की लक्ष्मी होया करे। मैं तो लक्ष्मी बना दी, और ये तीन तीन लक्ष्मण रहे घर में, इनका के करोगे? तीन कित सै, चाचा के देख के राजी सै छोरी ने, वे दो ऐ सैं माँ बेटी, उन्होंने खून पी राख्या अपना। चाचा छोरी ने देख कर राजी कोनी, और मैं तेरे चाचा ने देख कर राजी कोनी। ए नू बता सैनी, देख, चाचा तो जिस तरह आपां कह दे ना, उस तरह ही मानना है। और क्या होया करे आदमी का? आदमी का ये होया करे कि सहारा लगाओ। इब ये जवान पड़े हैं, पर ए हैं, खाट का पैंडा ए ना छोड़ते। उसने ये देखूं ना मैं, अक अपना आप संभाल लिया सारे काम। जब एक बात बता, म्हारे तो माँ बापू सै कोन्या, न्यारा हो जा ना। न्यारा हो जाऊं? अरे मैं न्यारा तो हो जाऊं, पर ये घर के दिखण लाग रहा है मन्ने, जमीन कोन दिखती। साझा में रखने पड़ेंगे। वो कहा करे ना, घी सीधी उंगली तै कोन लिकड़े, टेढ़ी करनी पड़या करे। पा भी लिया करे सारी। हाँ, तो पाछे तो होंदा होगा वो बुद्धू। ठीक सै। ना घर में दो दो बीरबानी, पलंग पे यो कीड़ी चिड़ी पड़ी, साफ कोनी कर सको था मैं? ओहो, धोऊंगी फिर, मखा बारिश का मौसम हो रहा है। आज आज और टाल हो जाएगी। ओ तेरी, धोण खातर ही मुहूर्त कढवाना पड़ेगा। ओहो, बारिश में बाहर ना घाल दे, ना पे धुल जे। ते फूफा तू सारी हाण मेरी बुआ तो सुनाए क्या, तो आया करे। तेरी बुआ ने कोन सुनांदा मैं, काम की कहूँ हूँ, आया है माती। तो बारिश आओगी जब बारिश में धर देंगे, आप धुल जाएगा यो। तो या खुद कहण लाग री, बारिश आ रही थी। उसमें भी नुकुर चुकुर छांट दे हैं बेटा ये। छांट दिए। नु कह देंगे मैला पड़ा है यो दाऊं, इस पर बुरुस कोनी मारी गई। जान बुरुस आली आई इतनी बार में, मन्ने को एक भी काम लखण का कोनी है। एक यो तो भाई कद जागा। इबे तो डटूंगा, इब तो जी लागना शुरू होया है। के बात? इब तो शुरू होया। छोरा का घर है यो, जी करेगा उतना यो घर सै अक धर्मशाला सै, सबका घर सै, मैं क्या है तेरे से बेराड़ा है? तो फूफा मेरा एकला तो रहने तो यो धर्मशाला बन जाएगा। देख ले। सही कह है। तेरा पेड़ा चढ़ रहे हो, our new कोनी बेरा थप्पड़ मारूंगा ना, आधा खराब जागा। क्यां तै मारोगे, के बात? थारा खावे है के यो? तेरा भी जबान लायक की। लागेगी। राबड़ी नू कह मन्ने दांदा दिखा ले। हाँ। कहीं दिखा ले। ये बस ये श्लोक आवे सुनाने। तो और कह दे, के कहना चाहवे? मत के, मैं कोनी कहंदा। थोड़े दिन खातर छोरा आवे है, क्या तो छोह में आया। अरे छोरा तो आवे, फिर ढंग सर का तो बालक आवे, किमे काम तो करवा दे। काम ही थारे पोचे मारूं मैं। के सुख सै इसका, फ्रिज में बर्फ जम रही हो, कोनी उतरे। तो क्या तारनी है, जिसने खा तारनी अपनी वो ल्याओ और खाओ। ठीक सै। बेटा, तेरा फूफा तो नुए मजाक करता रहे, बुरा ना मानिए इनकी बात का। हाँ, मेरी तो बात मजाक में। माँ। हाँ। राम राम। कौन सै? राम राम बेटा। और? मैं जाऊँ इस राजी हो रही है, कौन सै वो? हैं? बाबू। बाबू? बाबू, बताई तो थी, दीपक। यो ए सै के वो? यो ए सै बाबू, मतलब? मतलब तो बताओ थी, अगर मैं किसे छोरे ने ले आऊंगी, यो वो ए सै के? हाँ जी, मैं वो ही। अच्छा, ठीक सै। और हमने शादी कर ली। हैं? शादी कर ली? खुशी? करना कौन बताई थी? बताई तो थी माँ उस दिन। हाँ, बताई थी बेटा, फिर तन्ने अचानक मन्ने तो कह देती। माँ, बिना बात में टेंशन होवे थारे, और सौ झंझट करो ये, रपिये खर्च होवे तो। फिर लिकड़े जा इसने लेके, घरां क्यां ती आई है? न्यू बिना बाबू की नाक क्यूकर कटे? नाक तो कटवानी थी ना, ये लखण करेगी, हैं? ना, मैं पहले कहूँ थी बाबू, गाड़ दे इसने ठा के किते, पर ना, या माँ भी ना मेरी बेटी, मेरी तो बेटी। के कहा करदी अक मेरी छोरी सै, मेरी छोरी, छोरा तो बात सै, न्यू छोरा तो बात होया करेगी, हैं? तो आजकल तो सारे ब्याह करे हैं न्यू। तो भी करने फिर न्यू ब्याह करे हैं तो। फूफा, फिर तू कित जागा? इब कित सूं मैं? घर में सूं के? कोई समझे है मन्ने? तो आप इसे काम करया करो जो आपने सारे समझे। देख ले, कहूँ थी ना, अक नाक कटवाओगी या। के कर दिया इसने? भाज के ब्याह करवा दिया। या बहू ठीक कह है, इसने किमे भी कोनी सोची, एक बार भी नहीं सोचा है अक तेरा बाप पर के बीतेगी, है? इसने के सोचना चाचा, इसने बेइज्जती करवानी थी, अर वा दी करवा। बाबू। हाँ। मैं तो भलाई ए चाहूँ थी, नी ब्याह करके मन्ने भेज दो और माँ और आपका ख्याल कौन रखे? या भलाई है? ना, ना, देख ले काका, हमने तो या अपना समझती ए कोन्या। अपना समझे है ना, जब या आगी उरे, ना इसी इसी छोरी है, घर तै भाज जा है। अर या ब्याह करके ने सीधा घर में आई है, इतनी इज्जत राखी इसने म्हारी। तो हम ब्याह कर दिया बोल बतला के, इनके घर क्यां तै बात करां, इनके घरां जाकर रिश्ता करके आवां, सुथरा ढाल लपेटां छोरी ने। रहन दे, बात करे तू घर ने। बेरा मन्ने किसे एक सो थम। चाची, गली में तो आए ही ये। लोग बात बनाओगे। के बनाओगे बात? इसके गैल ऑफिस में काम करे था, दोनों का मन मिल गया, कर लिया ब्याह, के एतराज है? तेरे एतराज कोनी, म्हारे एतराज सै, गली में लिकड़ांगे, थूकेंगे म्हारे पे। न्यू के बेरा है इसने, इज्जत बेइज्जती का ज्ञान ना कोनी। ओहो, थारे इज्जत के झंडे लटके हैं वे। और कौन सी माला घाल रखी इनने घर में जो दुनिया ने बेरा पाटा है? इबे घर की बात घर में ही है। माला ही घल जाए चाची, क्यों चिंता कर रही है तू? माला घलेगी, खोसड़े ही घलेगी, और किमे कोनी है। अरे जो ही हो गया वो हो गया, क्या तो छोह मारण लग रही। तो बैठा रहो, तन्ने कोनी बेरा सारी बातां का। खुशी। हो गया सो हो गया। बेटा, तू इसे भीतर ले जा, जा। क्या है, ले जा भीतर, बाहर चले जाओ और। क्यों चले जावे? छोरी का इतना हक है, कमान लाग रही वा छोरी। ले जा बेटा। हाँ तो कमान लाग रही, तो इसके माँ बापू ने बुलाओ, उनसे बात करो। हम आप कर लेंगे, तू बताओगी के हमने के करना के नहीं करना? मतलब कुछ भी? कुछ भी के? तन्ने न्यू ना दिखता अक या छोरी कितना गलत काम करण लाग रही है? इसने किमे कोनी दिखता, या नाश करेगी। यार मैं बताऊं, एक दिन रोओगी बैठ के ना, और किमे कोनी ना। मैं ना रोऊं, थम रोओगे खून के आंसू वो भी। मन्ने बेरा है, मेरी छोरी लायक है, नालायक कोन्या। हम तो रोने लायक रहे, हाँ, जितनी या पैदा हुई थी, उतन ते लेके रास्ते सिर्फ रोना है और किमे कोनी। ठीक सै। देख, न्यू तो पार पड़े कोनी, कै तो इस घर में भी ये रवांगे और कै हम रवांगे। हाँ, तो सब चीज। हाँ, तो चले जाओ फिर, ठा के अपने बैग। हाँ। सोच ले किमे भी। मैं के सोच लूं? ना, तू क्या ना सोचेगी? मेरी बेटी है, जाम राखी मन्ने। मेरी दुश्मन कोनी, बेटी मेरी भी है, फिर इसके लखण कोनी, ठीक सै। तो और के करवाओगे थम? सही चालण लाग रही है छोरी, गलत कर के दिया इसने? ना ठीक है, इस तो फालतू रिया के करेगी? जो इन्हें करना था वो दिया कर, हमें किते बोलण तो के हो चाहे ना हो, कोई मतलब कोनी इस बात है, ठीक सै। थमने तो शुरू ते दांदा गेरा छोरी पे। आरती तार दे तेरी बेटी की। मैं तो तार ही दूंगी। मैं तो। मिलेगा ही नहीं, सुथरे काम करे हैं। ना, ना, किते की। अपना वो रिश्तेदार आ रहा है, उसका चाय पानी भी पीना है। रिश्तेदार आ रहा है, देखा है ना, अठन्नी सा है कि वो गैल हो ले है। चाचा। हाँ राहुल। के करण लाग रहे हो? ये करण लाग रहे हो भाई, ढेड़े भरा और के है। के वो टिंगर जा लिया के? हम बस जाण खातर आया था, वो भीतर बड़्या बैठा है। चाचा, खसमाना करवा दिया या तो। खसमाना भाई, मन्ने के करवा दिया? ना तो अतली चाची माने, ना टिंगरी माने। मेरे तो सर पै आवे हैं। मैं किमे कह दूंगा ना, तो मेरी चाची नू कह देगी, अक मेरी छोरी ने देख के राजी कोनी। देख के राजी उसने यार जी लखण सुथरे हों। इनके लखण तो कोनी, लखण तो इसे हैं कि हाथ पकड़िए बारणा काढ दिया। फिर के करां, किमे तो लोगां शर्म मारे है, और किमे या घर में पैदा होगी। इब एक वो पड़ोसी मिला था, बोले, "अरे, खुशी के गेली कौन आया था?" के मैंने कह दी, बहुत कट्ठे काम कराया, छोड़ना आया था उसने। ना, के बताओ, शर्म नहीं आ रही आवे। इब न्यू कह दे के उसने, के नाम है, उसने ब्याह कर लिया। या तो बात सै। अरे मैं तो न्यू कहूँ चाचा, वो जमीन सै, कर दे टिंगर का नाम ही। या बात जी किसने कह दी अक टिंगर का नाम जमीन करूंगा मैं? तो चौड़े पर दिखण लाग रही चाचा, या बात तो। मेरा इसमें कोई मतलब कोनी, मैं तो देख के भी राजी कोनी ना, फिर के करूं, मेरी चाली कोनी ना। कोई बात और रही जमीन वाली बात, जमीन न्यू नाम कोनी होवे, ठीक सै। अपना आप करवा दे मेरी चाची, ठीक सै। ये भी वो बटेऊ भीतर बाड़ लिया इनने। बात तो ठीक कही, लखणे दे जमीन भी जागी हाथ तै। क्यों आज तो ये घर में बड़्या, तड़के हिस्सा मांगेगा। ठीक सै। किमे ना किमे करना पड़ेगा, सीधी आंगली दे। के लागे के नहीं, वो देख लियो। मेरा तो कहने का फर्ज था, थारे तो बता दी है मन्ने। अरे बता तो दी, फिर मैं करूं के? थोड़ी बहुत ये टिंगरी मानदी हो तो भी बात बन जा। और मैं तो चाहूँ था भगवान तै अक एक टिंगर सा तो हो जा। फिर क्या न, भगवान ने मेरे गले मेरी कौन सा जन्म का बैर काढ़या है। चाचा, तन्ने 1 मिनट में पराए कर दिया हम तो। बेटा, पराए की बात कोनी। हम तेरा कोनी के, न्यू बता दे। अरे तू मेरा सै, इस बात ने मैं मानू हूँ, फिर के करूँ, या तेरी चाची तो कोनी मानती, है ना? और मन्ने तेरे में कोई फर्क कोनी करया कदे। फिर समझ में कोनी आंदी, म्हारा होगा के, नाश होगा इस घर का। और मैं तो जिस दिन तै यार वो नौकरी करण लागी तो उस दिन भी नाटू था, अक टिंगरी ने घर तै ना काढ़े, ना काढ़े, फिर के करूं? ठीक सै चाचा, देख लियो के समझ में आवे थारे। समझ में आ रही है भाई, शीशे मुँह दिखे रै न्यू दिखे है, म्हारा तो नाश होगा, देखी जाएगी। ये पानी पुनी सै के नहीं इसका, मैं दे ही बगैर ले तो। सुना है के? बाल्टी कोनी दिखा किते। देख, आया है जब तो फोन में लाग रहा है, बोल भी ले। अरे तो तन्ने कही थी, बोला स्टोरी लगाई अपनी, ये भी कांग्रेचुलेशन, कांग्रेचुलेशन आ रही है, इनका रिप्लाई ना दे। फिर पाछा कर लिए। चल ठीक सै, ये तो पाछा होंदे रहेंगे। नू बता, तन्ने घर ना जिक्र कोनी करया था? कर तो रखा था, फिर तेरे तै बता तो रखी है, भाई भाभी जले तो है ही, बाबू ने चढ़ा दे हैं और बाबू फिर भाई भाभी की समझ में आवे मेरे, जले हैं। तेरा बाबू भी नू ही लाग रहा था, ये इतना बवाल करवा दिया तन्ने बाहर है, अच्छा लग गया? अच्छा तो मन्ने भी कोनी लाग्या, पर बाबू का स्वभाव मन्ने नू कोनी बेरा थी कि आया पाछे इतना बोल जागा, इतनी देर तो सुना देगा। मन्ने घर ने सारी बात करी थी, घर के नू बोले देख लिए भाई अगले हफ्ते। मैं ठीक सै माँ, कोई बात कोनी। इब उनने के कहूँगा, माँ आड़ा तो बवाल हो गया। मन्ने तेरे तै कही थी ना शुरू में कि माँ तो राजी है, और बाबू ने जिस तरह शुरू तै ही छोरा चाहिए था, इब मेरा भाई ना था, तो बाबू ने जब कोई बात कोनी, इब मैं आप मना लूंगा इन्हें आराम आराम। वो तो ठीक है, कोई ना, बाबू तो इब इब करे है, पाछा मान जाएगा। कल तै ऑफिस जाओगे? सोचू तो हूँ, इब घर ना रहेगा तो फिर घणा बवाल होगा। ना, या भी बात सही है। अर ऊं भी ना ज्यादा टेंशन मत लियो, बाबू ने इब इब कही थी, आगे कोनी कहवे। बावली, टेंशन क्यों बोल रही हूँ मैं? वो अपना घर हो गया यो। फिर मैं नू कहूँ थी, मन्ने नौकरी छोड़न की के जरूरत है, दोनों जने गैल चाल पड़ा करांगे। फिर के फायदा है बता, पहली रहा है इनकर दे इसे तो एकले ही है, इब इनका ध्यान रख लिए थे, मैं आप कमा लूंगा। फिर भी आज के टाइम में महंगाई कितनी हो रही है। तन्ने बेरा सै, तेरी भाभी मन्ने देख लिया बाहर कितनी बोल रही थी, इन ताने तो वही मार दी। माँ का खर्च भी होवे है, दवाई पाणी, सौ बात होवे है, भाभी खाण नै कोनी आके देवे। तो इसा माड़ा ब्योंत कोनी मेरा, ठीक सै, मैं आप कर ल्यूँ सब किमे एडजस्ट। पक्का नै? हाँ। तो कल मेरा रेजिग्नेशन लेटर दे दियो। करवा देवां हम आपे, टेंशन ना ले, देख ले उननै कदे अब। जाऊँ मैं माँ धोरै। जा, और काम खा। कुछ ल्याऊँ खाण पीण का? खा लिया भतेरा, घर नै बड़दे तो खाण लाग गए थे। ज्यादा दिमाग पे मत लो बात। कोई बात कोनी, तो माँ देख ले, खामखा लड़ते हो कदे आपस में। ठीक है। मेरा बोलना ठीक कोनी। बता, या सफाई करे है या बहू रसोई में, कूड़ा है, कूड़ा नुए धर राख्या स्लेब पे। इनके बाप दादा के भी नुए करते होंगे। हाँ, के बात? के बात है? कितनी देर होगी बाट देखते हैं ना। क्या ना? रोटी बनाओगी? कोनी बनाऊं, इबे ना बनाऊं मैं तो। तेरा बाबू बनावेगा के उरै आके नै? मेरे बाबू तै पूछण की जरूरत ना सै, तेरे छोरा जमाई आ रे, करवा ले। छोरी कमाण लाग री, थारा घर का भी धंधा फूकेगी के वा? तो के एहसान करे, कमावै है, खाती नी। खावे तो अपना तो कमावे है इतना, अर गैल थारे भी लगाण लाग री ऊपर। तो मन्नै शौक ना है किसे के तलवे चाटण की, मेरा आदमी भी कमावे है और घर का सारा धंधा फूकूं हूँ। तो मेरी बात सुन, लिकड़ जा फिर उरे तै, तेरा खसम कमावे तो। कित लिकड़ जा और क्यों लिकड़ जा? म्हारा घर सै यो। कित तै ल्याई थी? तू कित तै लेके आई थी? इतनी ऊंची ऊंची बोले। मेरे सुसरे का है, और घणी फालतू बकवास करण की जरूरत ना सै। जो कांड करया तमने माँ बेटियां ने, मुंह दिखाण जोगी ना हो तम किते। के बात, किसे नै लेके भाज गए के हम दोनों जणी? हाँ तो भाज गई, या बात तो सही, कसर भी कित छोड़ दी। अपने घर में रहण लाग री है, उसका पूरा हक सै इस घर पे। रहण दे, इसे माँ अर इसे संस्कार, बेशरम। बस। ना, ना, भतेरी ले काकी आ रही, ठीक है? ना काट देगी, बता। कोनी काट दूंगी मैं, घणी फालतू बोलती हो। काट के दिखा दे। बेशरम रांड किते की, शर्म तो आंदी कोन्या। तेरे सै शर्म? बजा दी छोरी नै, किस तरह बोलण लाग रही है। बजा दी छोरी। के बजा दी? छोरी। इज्जत तो है इस घर में, घर जमाई के रहते कोनी आजकल। ये होंदी होंगी इज्जत, घर जमाई रहा कर आदत का, जिसका छोरे ना हो, हम थे रे। तू मेरी औलाद तो कोनी। मानिए कोना तन्नै कदे। रहन दे तू, तै भी इसे काम ना करे। माँ बाप तो तन्नै कदे हम सोचे कोनी, तू न्यू सोचे म्हारा खोबा भर जाओ। क्या नाम का खोबा भर दिया तन्नै? हैं? हम पालण लाग रहे हैं तमने, हम कमा कमा खवाण लाग रहे। मेरी बेटी पाले है हमने भी और थमने भी। तू अपनी खसम की कमाई है ना, अपनी तिजोरी में रखे है। रहन दे, इसे 15,000 रो कोलिया हम पाल दिए उस नाम। अच्छा, 15,000 कोनी, ठा भी राखे 20 इतने, ब्याज पे वो भी। हाँ तो, ये नोड़ी यार रहा, इसने पाल्या करदी। के पाल्या करदी? यो खसम ले रही। हाँ, खसम ले रही। इसने तो लगाया इस घर में इसका खसम ने। रहन दे, घणी फालतू बकवास ना करे मत ने। मैं तो तेरी शक्ल देख के भी राजी कोनी आई। तो तेरी शक्ल देख के कौन खुश है? हाँ तो खा ले ना पलोथणे। तो ना बना जा, तेरे हाथ को कोई खावे भी कोनी, बेहूदी। मेरे हाथ के खाया करदी ती, लिकड़ अड़े तै। क्यों लिकड़ूं? कोन लिकड़ूं, तू लिकड़। खड़ी रह फिर। हाँ, तू भी खड़ी रह फिर। मैं तो रोटी बना खाऊंगी अपने, अपने लोग की, ठेका ना ठा रखा था। या भी मेरी छोरी की कमाई की है, खावे है तू। के नहीं की कमाई की खा, क्या नाम की छोरी की कमाई की खाऊं? और के खाण लाग रही, खावे भी और गुजारे भी। तू चल अपना काम कर, तन्ने ना बेरा घर में के चल रहा है। तन्ने बेरा सै के, के चल रहा है? घणी ऊंची मत ना बोले मेरी गेले, पहले सिर में दर्द हो रहा। ना तो के करेगी बोल। ठीक है, तन्ने तो गुआंडा दी नाक कटवा दी म्हारी। रहन दे, नाक तो तन्ने कटवा रखी है। क्या? म्हारे घर में आके तू खाण लाग रही, हमने भोंके है कुत्ता की तरियां। भाज के ना आई, ब्याह करके ले आई थी। तो मेरी छोरी भी भाज के ना गई और ना मैं भाज के आई। देख कितनी बेशरम लुगाई है, एक बात ने कितनी बार रिपीट करवाओ। बेशरम तो तू है। है गाम। के कहे गाम? गाम में के छोरी और किमे यो काम करे कोनी? खूब करे है। हाँ, खूब करे है। दुनिया गू खाओगी तो तुम भी खाओ। तू खा है गू तो। इसी हो तो अपनी मेहनत का कमा और फिर खा, जब बेरा पाटेगा। ना, तेरी माँ के लोग की मेहनत का खाऊं हूँ मैं। मैं इनको बोलने ना, जबान के लगाम लगा ले। क्या कर देगी? माँ, तेरी तबीयत खराब हो जाएगी। तबीयत खराब तो तन्ने कर दी। भाभी, थमने नू बेरा ना माँ की तबीयत खराब रहवे, फिर भी ये काम करण लाग रहे हो। इतनी सोच ना तबीयत के बारे में, माँ बाबू के बारे में, इतने गंदे कर्म करे कोनी तू। गंदे कर्म किमे ना करे भाभी, ठीक है, ब्याह करके आई हूँ। हाँ तो ब्याह करके आई, हम मर गए थे, हम ना करवा दें तेरा ब्याह? थारे तै तो उस दिन रुपया की कही थी, थम तो रुपया के साथ नाट गए। एक टाइम पर माणस धोरे ना भी हो। एक टाइम पे ना भाभी, आज तक कई बार टोके हो। मेरी छोरी का गैल ना पड़े। जे थमने छोरी कोनी तेरी छोरी का गैल पड़न का। तो क्या तो बोलने लाग रही उड़े? मन्ने सवाल जी कोनी याद है। थमने तो बस कमा कमा के दिए जाओ नोट। भर दी ना म्हारी तिजोरी। तिजोरी भर राखी है, तू बणा बणा के धर दी तने वे। फिर अपने खसम की कमाई की कमाई समझ तो। नाम तो खसम का ही आओगा। बीबी दे दिए सारे तिजोरी में राखे, मांगने जी में 1 रुपया नहीं दिया काढ के। तो ये पैसा का रोला कड़े तै आ गया? ये रोला तो इज्जत बेइज्जती का सै। तो अपनी छोरी ती ढंग के संस्कार देवे तो या न्यू को ना दुनिया के लोगां धोरै। भाभी, बहुत बोल ली हो, ये फालतू मत बोलो। ना तो क्या कर देगी? सारी गल, पहली बात तो मन्नै माथा मारना है कोनी। अरे दूसरी बात, माँ जा आराम कर ले। माथा मार देगी सै तू। ए मैं लिकड़। इनकी तो। लिकड़, लिकड़ तो तू होगी इस घर तै। रोटियां की और बाट देखे ना, रोटी और बणा बणा के देऊंगी ना रोटी। के करण लाग रही? कर्मां नै रो। कर्मां नै रो। तू सारी हाण गरम क्यां तै रह, न्यू बता दे मेरे तै। गरम भी कोनी हूँ, आज उसने मेरै थप्पड़ मारया। किसने? तेरी काकी ने। थप्पड़ क्यां तै मारया? के कही तने उसते? मैं के कहूँ थी? मैं तो उसके बारे में कहूँ थी, अक अच्छे संस्कार ना दिए अपनी छोरी ते, शर्म तो आणी चाहिए उन्हें खुद दे। वो अपनी बड़ाई के चक्कर में चल रही सै। बूझ उसते, अक थप्पड़ मारण की कौन सी बात कह दी मैंने उसते ही? कोई बात कोनी, चाची तो हो रही है सिरे नै कती अपने, या न्यू सोचे है अक क्यूकर इस घर में तै लिकड़े। तन्ने या कोई बात अर आराम देसी नै लागे है, तन्ने बेरा है, उन्ने मेरे थप्पड़ मारा ने, मन्ने उनकी घेटी भींच दी। अरे ओ, क्यों ये उल्टे काम करण लाग रही है? मैं आड़ै काम जमाण लाग रहा हूँ, तू जमाण तै पहला पाड़ण लाग रही उस काम ने। क्यों, किमे गलत कर दिया? गलत ए कर दिया। मैं न्यू कहूँ हूँ कि मैं इस जमीन के बारे में सोचण लाग रहा हूँ। तो फिर न्यू पेट्या ना जा मेरे ते। है तो तू प्यार तै भी कह सके है, नीची खींच ले। उन्ने मेरे थप्पड़ मारया और मैं दूसरा गाल आगे नै कर दूं। मैंने तेरे ते या बात कही? तो प्यार का मतलब के है? प्यार का मतलब यो है, मेरी बात सुन, एक बार जमीन हाथ में आण दे, उसके बाद में उसके घेटिये में गूठा दे दिए, मैं किमे कोनी कहूँ। फिर यार, मेरे ते तो होगी गलती, इब बता, के करूं मैं? कोई बात कोनी, मैं समझा दूंगा चाची ने, और चाचा ते करनी पड़ेगी बात मन्ने। फिर जल्दी से कह सुन के ना, जमीन ने करवा ले ना नाम, ना मन्ने छोरी के लक्षण ठीक ना लागते, ठीक है, उस छोरे का नाम करवा देगी सब किमे। एकदम कोनी होएगा सारे काम, चाचा का आग लगा दी मन्ने। आग लगा दे ना तो उसने सींक भी दिखा दे सुथरा ढाल, घी घ्या गेर दे उसमें। ठीक सै, चिंता ना करे, सारे काम बढ़िया होंगे। बढ़िया होंगे नहीं, बढ़िया करने पड़ेंगे। ठीक सै, इब घणे दिन ती लांबी मत ना चलावे इस बात ने। तन्ने ना बेरा घर का माहौल किसा हो रहा सै। घर का माहौल तो ठीक सै, पर तू खराब ना करे यार, मन्ने तो तेरी टेंशन रही जा है। के करूं, कई बार घणा छो उठ जा मेरे पे और बर्दाश्त कोनी होती। और कोई ना, आगे तो थोड़ा ध्यान रखूंगी, पर घणे दिन ध्यान कोनी रखा जा। जल्दी तो कुछ ना कुछ जुगाड़ बढ़ा के अर प्रॉपर्टी नाम करवा ले, ठीक है? मेरे तो कोनी बर्दाश्त होंदे ये आड़े। क्या ना बर्दाश्त करने हैं, ज्यादा कोनी, 15 ही दिन की और बात सै। अच्छा, 15 एक दिन तो ले काट लूंगी जैसे तैसे करके। ठीक सै। मेरे तो इसे बात की टेंशन हो रही दिमाग में, उन्हें पलोथणे और पो पो के खवाओ, मन्ने ना पोई आज रोटी। ये भी उल्टे काम कर रखे तने। तो मेरे तो ना देखे जाते हैं। इब न्यू बता, उसका के मतलब है यार? इस ढाल वा ब्याह करके आ गया आड़ै, मेरे तो कोनी दी जाऊंगी। क्या ना बोलना है, अपना काम है ना, वो करती रह, बुराई ना लेवे। तो रोटी पोऊं? पोनी तो पड़ेगी, खानी नहीं है? आपने तो पो दी थी मन्ने। ये उल्टे उल्टे काम ना कर। जा पो ले, उनकी पो दे। वो चाचा आओगा, हैं, और उसके घाल के दे दी। ठीक सै, बना दूं। जा। और वो दवाई कड़ै धरी है, आँख में घालने की? इसमें धरी थी। बेटा, मैं न्यू सोच रही हूँ, म्हारा तो कोई छोरा है कोनी, छोरी अपने घर बार की हुई, और जो या जमीन जायदाद है, वा न्यूए जाएगी, और ये कोई बरतेगा इसने? तो न्यू करो, अपना नाम करवा लो सारी जमीन। माँ जी, पहली बात तो या बात ना कहो कि म्हारे कोई बेटा कोनी। मैं के हूँ माँ जी? और मन्ने कोनी लोभ जमीन का, मेरे क्यां की कमी थोड़ी है। और मन्ने इस खातर थोड़ी ब्याह करया था खुशी तै। बेटा, तो मैं कित कहूँ के इस वास्ते तो हमने ब्याह करया है इससे। देखो, मैं न्यू सोचूं हूँ, थारे नाम जमीन हो जाएगी, मेरी बेटी ही बरतेगी, कल बालक चिलक हो जाएंगे, उनका काम आ जाएगी। अर बेरा है चाचा ताऊ के ये बालक किसे हैं तमने तो। वो ही कोनी जीण देंगे फिर आपने, न्यू कह देंगे कि सब किमे उसका नाम कर दिया। और तो फिर खुशी, वो जमीन तो बुआ की है, बुआ जी किसे का नाम करे, वे ही बोले। तो जी समझो इस बात ने, पहले ही ताने दी जा हैं और ताने मारी जाएंगे। आप बताओ। उनकी बात ना सुण्या करो, वे तो इसे ही है। सुधर जाएंगे, बस मैं नू ही सुनी जाऊँ। माँ, एक दिन तो सबका आया करे। इतने दिन हो गए, तन्ने देख ही लिए घर के हालात किसे को रहे हैं। ये ना बख्शे किसे ने भी। छोरी तो कमाई गई जब तो इन्हें अच्छी लागी, ये अपना घर बार की होगी तो इन्हें नू हो रहा है, क्यूकर ब्याह कर लिया। तो हम ही ना उनकी थोड़ी देखनी है, वे किम्मे सोची जाओ, आपां खुश रहना चाहिए बस। हम तो खुश हाँ, जब मैं तो कहूँ या जमीन अपना नाम करवा लो। और खुशी का बाबू भी इसा है, इनकी बात में आया रे। बताओ, मैं अकेली के के करूँगी? माँ जी, मैं तो कोनी खुश इस बात में कि जमीन मेरे नाम करो आप। तो आप अपना नाम करवा लो, खुशी का है, मैं मानू ये सारी चीजें, खुशी के काम आओगी। और आपका नहीं तो खुशी का नाम करवा लो। हाँ, फिर करते रहियो, एक बार नू हो जाएगा ना, तो ये तमने बेरा है, बोलण के बहरे हैं ये तो, के बेरा के बोल देंगे, ये छोरी ने सब किमे अपना नाम कर लिया, और तुम मेरे बेटा बराबर हो। तो खुशी का नाम करवा दो जी। ठीक सै, जो तमने सही लागे वो कर लियो। बाकी ठीक को लागदी मन्ने ये बात। ठीक ही होगा, आपका हक है। और के, म्हारा छोरा होता तो आधा आधा हिस्सा होता, आधी जमीन खुशी की होती है, आधा उसका होता हिस्सा। बाबू तै बात कर ली माँ आपने? उनतै तो के बात करूंगी मैं? क्यों? ना ना, कोई फायदा कोनी उनतै बात करण का। फिर भी बड़े हैं वे भी। बड़े हैं, लेकिन बड़े होने का फर्ज तो ना निभा रहे वे। इस बहू के उसमें बोल रहे हैं वे तो। फिर बुआ, वा उनकी बड़े समझ। साइन कौन करेगा? वो मैं आप करवा लूंगी बेटा। बात देखो, कर लो एक बार जी, नहीं फिर नाराजगी हो उनका भी, वा चीज भी अच्छी को लागे। जी, मन्ने तो इस फोन का खतरा रहता देख। कोई बात कोनी, खतरा कोनी, तो राख ले नहीं इसने। ना ना, मन्ने तो डर लागे। डरया ना करता। और देखो, या बहू किमे बोल दे तो उस बात का बुरा ना मानियो, एक कान तै सुणा, दूसरा तै काढ देवे। माँ जी, मैं उनका के बुरा मानूंगा, वा उनकी समझ है। ठीक सै बेटा, आप जुकर कहोगे मैं तो नू कर लूंगी। माँ जी, मैं जुकर कहूँगा नू ही करोगे ना, तो बाबू तै एक बार बात कर लियो। मैं जमीन ना तो खुशी का नाम करण दूँ, ना मेरा, जब तक वे हाँ नहीं भरेंगे। कोई ना, फूफा दिखाई होगा करड़ा स्वभाव का, पर इसा आदमी कोन्या, करवा देगा ना। फिर भी उनके एक तो नजर में काम हो, नहीं बाद में फिर नू कहेंगे, अक मेरे तै पूछी थी किसी ने। ये तो ये बेटा बहू ना काबू कर राखे हैं, ये मीठ बोले हैं, मीठे मीठे बोल के ना सब किमे अपना नाम करवा जाएंगे। अरे या चीज मैं चाहती कोनी। बाबू के बावले हैं, जो वो मीठे बोलेंगे उनकी बातां में आ जाएंगे। समझ तो उन्हें भी होगी के सही है के गलत है। बेटा, बावले कोनी, लेकिन टाइम है ना, सब किमे करवा दिया करे। इसा तो माड़ा टाइम भी कोनी बाप। ना जी, म्हारे तो माड़े हो रहे। ठीक है, आप बात कर लियो एक बार, जो सही लगा आपने कर लियो। हाँ, घूम के आवां बाहर में। हाँ, आ जाओ। फोन ले चलां के? इसमें तो मन करता। आजा, चला। चल। इसा काम हो रहा है, लोग को बचता है कोनी। कदे ठंडे पियो, कदे पियो है। वो खोलते के उड़ा राखे हैं, कबाड़ खाना बना दिया घर का। चाचा। हाँ। के देखण लाग रहे? के देखण लाग रहे? देख ले, निरे ठंडे पियो हैं। सड़ा रखे हैं, बेरा की। सड़ाओ तो गाय, बराना सा, उसने के मतलब से, देख। ये चिड़िया ये मत ही क्यों? चिड़िया तो देखी जागी। यो देख, रोज की बोतल पीण लाग रहे, कितना होगा यो? अगले ल्याओ है, पियो है। ल्याओ है। इन बातां छोड़ चाचा। हाँ। मैं कहूँ था, घर में के चल रहा है? घर में के चल रहा है? हाँ। घर में के चल रहा है? यो आ रहा है, बस यो चल रहा है, और के चल रहा है घर में? उस तै अलग किम्मे कोन चल रहा है? ना, उस तै न्यारा मन्ने तो किम्मे कोन दिखता, तन्ने के दिख्या? जमीन नाम करवा। जमीन? हाँ। किसका नाम करवा? अरे बढ़िया बात आओ थी, जो टिंगर आ रहा है उसका नाम होगी। अच्छा, इतना बड़ा प्लान बना रहे हैं। चिंता ना करे बेटा, ये जीऊँ, मैं मरिया कोनी। जमीन मेरे बिना नाम कोनी हो। तेरे ही बिना नाम होगी। देख लिए तू, जब तन्ने इसे बात का नहीं बेरा, अक घर में के चल रहा है, के नहीं। बात आली तो न्यू है कि मेरे तो बूझे किमे कर दे तो कोनी, अपनी मनाई करे हैं। अरे तो फिर वो तो कहूँ मैं भी। तो जमीन में तो मेरे साइन चाहिएंगे, दस्तखत मेरे होंगे। आजकल रुपया सब किमे होंदा रहा चाचा, ठीक सै, साइन भी हो जाएंगे न्यू ए। तेरा कहने का मतलब है, अगर मेरे साइन भी कोई और कर देगा? कर क्यों ना देंगे? अच्छा। जब अपना घर माँ का ना तीसरा तेली बात करण लाग रहा है। हाँ, घरां बैठ्या बड़्या हो, तो घर में देख ले के बिघन करवा रख्या है, इस तै फालतू और के करेंगे? चाचा, इन बातां नै जाण दे, मेरी चाची नै समझा, या जमीन अपने नाम रह जा। चिंता ना करे बेटा, इस छोरी नै जो करणा था ना, वो कर लिया। और रही जमीन की बात, जमीन तेरी रहेगी, जमीन का हकदार और दूसरा कोई नहीं बनेगा, या देख लिए तू। और रही थी चाची की बात, उसनै मैं आप समझा दूंगा। चाचा, मन्नै कोनी लागता या जमीन अपणे धोरै रहोगी। अर एक बात और बताऊं, खुशी तो उरै रहवै कोनी। अर यो टिंगर है ना, इसनै ले जाके ना घेरा कढ़ाए रहेगा। मेरी बात सुन, या छोरी तो मेरे बस की सै कोनी। क्यों जे मेरे बस की होंदी तो पहले यो काम कोनी करे। रही जमीन की बात, जमीन ना तो जाण कोनी दूं। तेरी चाची पहले तो सोचा था मैं बालक बराबर क्यों रे, क्यों हाथ ठाया, और जब हाथ भी ठाणा पड़ गया ना, तो मैं पाछै हटूं नहीं गा। क्यों? मन्नै न्यू देखा है, अगर मेरा घर बर्बाद हो है, मैं देख नहीं सकता या बात। ठीक सै चाचा, मन्नै तेरे तै बात बताणी थी, वा दे बता, और आगे देख के होगा के नहीं। चिंता ना करे, मैं जाणू तो मेरा काम जाणू, ठीक है? आ तू तेरा काम पर ध्यान रखेगा। अर मैं तो उसे दिन काढ दी, जिस दिन ये आई थी इसनै लेकर नै, उसे दिन दो जत्थू मारूं छोरा के। अरे काढ तो दे, तन्नै कोनी बेरा, लोग बात बनावे, अक छोरी नै। बाबू, इतने घाम में भाई उरे के बात करो खड़े खड़े? म्हारा दिमाग खराब हो रहा है, ज्यां ताड़ै घाम में खड़े हाँ, तो के करण आई है उरे? तू न्यू देखा कि चाचा के बतलाण रहा है? ना तो बाबू, मैं तो यार कोल्ड ड्रिंक की बोतल फेंकण आई थी। इन बोतलां नै फेंक दो, आड़े कबाड़ बना दो। बोतल फेंकण आई सूं, के बात आ रहा? पाणी कोनी, दूध कोनी, गिलासी कोनी, खाण की चीज खाया करो, अड़ंगा खाओ तमे। सिर दुखा था बाबू जब पी थी। सिर दुखा था, गोली ले ले। रहण दे। जा बे, नीचे जा काम कर ले तू। देख क्यूकर देखा मेरे कानी, एक भी हिसाब सिर की बात नहीं मानेगी कद्दे भी। चाचा, क्यों काम नै बिगाड़न लाग रहा है? इतना तेज बोलेगा ना, तो ये और कती कोनी मानना तेरी बात। ना मानण दे, मन्नै कोनी मनाणे यार, ठीक सै? ठीक सै, कोई बात कोनी, चल आजा, रोटी खावांगे। मन खा ली गुलगुले। आ जाए, आड़ै बोतल फेंकण आवे हैं, इननै यो कबाड़ा खाना बना दिया। हाँ, बोलो, के कहो थे? मन्नै को था, इस ढूंढ नै बस्या रहण दे, क्यों उजाड़न लाग रहे हो? हैं? उजाड़ा किसनै है? तो इस तै फालतू और के करेगी तू? मेरी कोई सलाह है कोनी, घर में कोई फैसले होण लाग रहे हैं। कौन सा फैसला हो गया? खुल के बोलो ना। मैं बताऊं, घणी ओखर के ना बोले, मन्नै सारा बेरा लाग लिया, तेरा के प्लान बन रहा है। टका राख ले, किमे कोनी डरे इन बातां में। मैं जो करूँ ना, बिल्कुल सही करूँ हूँ। तेरा कहने का मतलब ये हो कि ढूंढ का नाश तो मैं करने लाग रहा हूँ, हैं? यह कहेगी तू? नाश ना होया है तो हो जाएगा, जे थारी चाली तो। किसी स्याणे माणस नै कह राखी है, अक घी मीठा तो यारां नै, अर साग रोटी रिश्तेदारां नै। अरे बड़ा सासू चल रही इसी राही, ले बैठेगी सारयां नै। तो इसा काम ना करे, आगे ढूंढ के। तो के करोगे आप, नू बताओ ना, इस जमीन नै कोई और ए बरतेगा। हाँ, या तो बात सै, जमीन नै कोई और बरतेगा, तो औरां नै क्यों देण लाग रही सै? म्हारी बेटी और होगी के, हैं? ले दे के एक या बेटी ए सै, उसका नाम भी ना करूं के? मेरी बात सुन ले, बेटी का फर्ज हो है ब्याह ठा के अपना घर बार की होना। और मैं या नहीं चाहूँ अक घर में यो रवाड़ मलंग खामखा में। मेरा भतीजा सै, इसका नाम कराऊंगा जमीन में। भतीजा का नाम हो रही है पहला ही। के हो रही है? जमीन नाम है। सारी इसका नाम होगी, एक अढ़ाई भी कोनी दूं, ठीक सै? तो मैं दूंगी ना अपनी बेटी नै। तो कितना देगी? फालतू म्हारा कोई वाली वारिस तो है कोनी, या छोरी है, इसे का नाम करूंगी मैं। छोरी नै ब्याह ठा के और अपना घर बार की कर, इन्हें जल्दी कराण तै। अपना घर बार की तो हो रही है। मेरा हाथ उठ जाएगा। मेरी बात सुनो, इस बहू नै मेरे ऊपर हाथ ठा दिया, काल नै मारता है ना, धक्के दे के काढ देंगे ये, थम कित जाओगे फिर? जब धक्के मार के काढेंगे नहीं ये, तो संभाले भी ये है के बेटी ऊपर मुंह ना धोवे, एक बेटी तेरा सहारा लावेगी। बेटी ए सहारा लगाया करे। हाँ, लगाया करे। न्यारी रीत ना चलावे। न्यारी कोनी चलाती मैं। और के? जे थारा जाम हो ना, वो भी एक मूसळ माँ बाप नै ठुकरा दे और बेटी ना ठुकरावे। इसे बात का दुख सै कि मेरा एक टिंगर कोनी। हाँ, इस दुख ने लेके बैठे रहो, बेटे के बराबर या बेटी है, इसका ठोकर मारो थम। मेरी एक भी कोनी मानना, कोनी मानना ना? कोनी मानू, राह सिर की मानूंगी। मैं न्यू कहूँ, जूता आले गाम में कोनी जा रे ना, हटुआ बुढ़ापे में, लोग तमाशा देखेंगे अड़े। थमने जो करना है ना, करो, मैं तो अपने मन की करूंगी अर गलत कोनी करती, जम्मा सही करूं। न्यू कर, तू खड़ी हो, चली जाओ, चल दे। तो क्यां तै बुलाई थी? बस भतेरी हो ली। बुलाई तो न्यू थी कि मैं तेरे समझ में आ जी, तेरे समझ में कोनी आवे। समझ में थारे कोनी आवे। कितन की पैड़े चाल रहे हो थम, बहू बेटा के। किम्मे ना देवे ये थमने, लूट के खा जाएंगे। इनका तो बेरा कोनी, लूट के खांगे कि ना खांगे, मगर तू जरूर दड़ा करेगी। एक बात भी जो तले पड़न दियो, अक स्याणा तू ठीक कहे, मैं सोचूंगी, क्यां खातर है, अपनी मनाई करनी है, फिर जमीन तो हाथ मैं भी कोनी जाण दूं, चाहे किम्मे हो जियो। के बेहाल कर राख्या हो रे। जो सामान रखण का ना ठा के कदे नहीं रखे या बहू, म्हारा भरोसा छोड़ देगी। यानी के कर के मानेगी। पीसे लाग रहे सैं, न्यू कोनी बेरा इन चीजां के। के माँ, क्यों काम करण लाग रही है? देखे के सांग खिंडा राख्या है। कोई नहीं, यो तो ये सीमेंट वगैरह होगा, हो जाएगा ठीक। मैं तो नू पूछण आई थी, के खाओगी, नू बता। के खाऊंगी मतलब? आज तेरी पसंद का खाणा बनाऊंगी। ए, मन्ने तो किम्मे कोनी खाणा, खिचड़ी बना दी मेरे खातर। घणे दिन ना होगे खिचड़ी खाती ने। डॉक्टर ने 10 दिन के परहेज बताए थे, आज 12वां दिन हो रहा है। फिर क्या हो गया, एक आधा दिन ऊपर और सही। के ऊपर और सही, मैं कह रही हूँ ना, आज मैं बनाऊंगी तेरी पसंद का। बना दिए जो बनाना हो। अरे बाबू गैल क्यां तै पड़न लाग रही थी? मैं क्यां तै लड़ू थी, वे कहवैं थे तू ये जो करण लाग रही है सही ना करती। मैं कहा के गलत कर दिया मन्ने? माँ, तेरे तै शुरू वाले दिन भी मन्ने कही थी कि दीपक ने मेरे तै नू शादी ना करी कि प्रॉपर्टी ले लेगा। अर वैसे भी भाभी तो गैल लाग रही है उसके कि वो रहवै ही उड़ै नू है, भाई भी उसके गैल लाग रहा है। काल नै अगर प्रॉपर्टी नाम करवा दोगे ना तो वे नू कहेंगे यो नू ही आया था। कहण दे, बिना हाड़ की जीभ सै, भोंक के जाएंगे जो भोंकणा है इनने। पर मन्ने जो करना ना, मैं तो वो करके रहूंगी। बहुत सुन ली इनकी। माँ, काल नै गाम में बदनामी कर देंगे दोनों जने मिलके ही। अक चाचा तो पड़ा है भोला, उसकी तो मानी कोनी है, माँ नै अपनी बेटी सरका दी सारी जमीन। क्यों कहोगे म्हारी जमीन हम किसे का नाम करां? अर बदनामी तो ये करवावेंगे जमीन के बदले। नहीं, एक बात सुन, काल नै म्हारे धक्के मार देंगे, जब बदनामी कोनी होगी, गाम थू थू करेगा। वा बात तो माँ बाबू नै समझणी चाहिए, बाबू उनके पल्ले कोनी है। इतना बाबू है तो किसे दीन का कोनी, यो है तो ना मानता मेरी बात, ना आज ये नू बोल जाए कि मन्ने नू हाथ ठा दे मेरे ऊपर। मैं तो इब भी ऊपर है। तो और के, इस बहू ने मेरे मारी कोनी है। कद मार दी? जब रसोई में बोल थी या। तो माँ तन्ने बताई क्यों कोनी? माँ क्यां तै बतायां, तू और दिमाग खराब करके बैठ जाएगी। ले बता, तेरे ऊपर हाथ ठा दे, इसमें दिमाग खराब ना होता? तो देख ले, तू बता मेरा फैसला ठीक है कि नहीं है? बाबू तै बताई तन्ने? बताई है, आगला तो उनने की मेर ले है। माँ, बाबू तो उस दिन बोलैगा जिस दिन इस घर का नाश हो लेगा। या ही दिखे है मन्ने, अर कह भी दी या बात तो। अर आज वा इतनी बड़ी होगी के अक हाथ ठा दिया, तन्ने किमे कही कोनी, तन्ने मारे कोनी उसके। मैं उसकी सासू ना, वा मेरी सासू बन रही है। माँ, पड़न दे, हो रही है जमीन जमीन, बाबू रह लेगा और उनका जमीन नाम करवा देगा, तू मेरी गैल चाल। ना बेटी, नू थोड़ी होया करे, तन्ने बेरा है, माँ बेटी के घर में किस तरह रह सके है? माँ, तेरी इसे जिद के लिए तो दीपक गैल शादी करनी पड़ी मन्ने। मन्ने नू बेरा थी, आज के टाइम में और कोई तो रहवै कोनी। अर दीपक ने हर हालात समझे, जब वो उरे रहण आ गया। ये छोरा तो बहुत बढ़िया है, संस्कारी भी है, जब ए तेरे तै मना कोनी करी। अरे यो कोई दिन रह है, इनकै अकल लाग जाएगी, यो थोड़ी रहोगा उरे, चला जाएगा अपने घर ने, लेके तन्ने। तन्ने लाग गई, इब अकल लाग गई उनके, इतनी हो ली। लगानी पड़ेगी। जब किसे दिन तेरे बाबू के आगे आ गई ना सारी बात ये, तो उसकी भी आंख खुल जाएगी। सारी थी माँ बाबू आगे, जब तन्ने इतनी बता दी, अक भाभी ने हाथ ठा दिया, फिर भी बाबू ने चुपचाप सुन ली। एक तो कानां तै सुणे अर एक अपनी आंख्यां तै देखे, जब विश्वास होया करे। कोई ना माँ, करांगे इंतजार उस दिन का भी जिस दिन बाबू कै अकल लाग जाएगी। मैं तो इंतजार ही करूं बेटी। पड़न दे, चल छोड़, आ जा, मटर पनीर की सब्जी बना दूं? हाँ, बना ले, मैं तो कहूँ बढ़िया है। पूरी बना दूं? हाँ, हाँ। आ जाओ। ठीक है। झाड़ू काढण लाग रही थी। तो काढ ले, मन्नै के तेरे हाथ पकड़ लिए। जा भीतर नै फिर। बोल इबे, झाड़ू काढ लेगी ना, जब पहला तू भीतर जाइए, फिर मैं चल पड़ूंगा। कोढ़ा ने पहला फोन करया था मन्नै, कितनी बार होगी उन बातां नै। अरे यार, वो सतीश मिल गया चाचा, अर वो थोड़े जमीन जमीन की बात करण लग गया। न्यू लाई काली बाड़ी मोती न्यू कर दिया, न्यू थम के बोओगे, मैं चाचा तै बूझनी पड़ेगी। किम्मे चाचा चूचा तै बूझण की जरूरत ना है, अर भतेरे दिन हो गए हैं न्यू बाट देखते नै कि वो राजी सलाह तै जमीन नाम करवा देगा, पर करवावै कोन्या। क्यां तै ना करवावै? तुमने बात करके देख ली ना? बात कर ली अर उसने कही भी थी अक या जमीन सिर्फ तेरे नाम हो और किसे के कोनी होवे। तो कही कही थी, करवाई नी ना, न्यू ए गोली दे रखेगा। अर वा छोरी अर उसकी माँ, वे तो कति साफ नाटैं हैं, वे तो करवावैं ही कोनी। के तन्नै बात करी थी के? तन्नै करके देख ली ना। मन्नै तो चाचा तै कही थी, चाचा तो अपणे हक में है यार। तो वे खुद ए कहवैं हैं, आ काम ना करवावां। तू मेरी बात सुन ध्यान तै, या यो काम ना आपां नै जबरदस्ती करवाणा पड़ेगा। जबरदस्ती? हाँ। चाचा के मान जाएगा जबरदस्ती? मनवाणा सीधा पड़ेगा। सीधे कोनी कह सकते, रेखा किसी बात करण लाग रही है यार। मनवाणा पड़ेगा। मेरी बात सुन, ये छोरी अर यो आदमी आ रहे इसकी गेल, ये लिकड़ जाएंगे आड़े तै, किते घूमण घामण जावांगे, सांझ नै जाया नहीं करेंगे। हाँ, हाँ, हाँ। हैं, अर जब इन्हें जबरदस्ती अर इनके गूठे टकवा लेंगे अर फिर इन्हें काढ देंगे घर तै। के कर सकै ना, जमीन नाम होए पाछे ही। हाँ, सही कहा, वो कह है ना, बांस बूस वाला वो मैटर एक होया करे। कितने एक दिन ते हलीमी खींचेगा, सोचण की बात है। ये कोना बर्दाश्त हो रहा मेरे तै, ठीक भतेरा हो गया। क्यां ना बर्दाश्त करने हैं, एक बार या जमीन हाथ में आ जा अर सीधे लात मारांगे फिर। वो हाथ में ना आवे, जबरदस्ती ल्याएंगे। अर के चाचा अपनी मेर में, अपनी मेर में, किम्मे चाचा चुचा ना है यो, ठीक, इन्ने का है यो सब किम्मे। अर यो तन्नै न्यू बहकाई रखेगा, अपने काम करवाए जागा, हैं? पर तू मानै है चाचा, यो कोनी मानदा अपना बेटा। ना यार, मानना तो सही है यो। कुछ ना मानदा, ज्यूकर मैं कहूँ ना न्यू चाले, या जमीन नाम होए पाछे यो बुड्ढा आड़ै दिखणा नी चाहिए। अरे कोनी दिखण द्यूं। हाँ। इनका किम्मे सामान कोनी पाऊंगा आड़ै। हाँ, पहले बताऊँ हूँ, अर यो काम आज सांझ नै कर दिए, मन्नै फोन पे बात करती सुणी थी वा, अक आज ब्याणी चाल लेंगे, वो जा रहा होगा ना किम्मे काम। ठीक सै, तो आज ये काम कर देंगे। तू फिर मेरे पर गरम ना होया कर। के करूं, गरम मैं तेरे पर ना होती, गरम तो मैं उन पे हूँ, पर सारा छो तेरे पर झड़ जा है। ठीक सै, कोई बात कोनी, काढ ले झाड़ू अर रोटी घाल के ल्या दिए पाछे झाड़ू काढ के। ठीक है, आज तो काम बणा के छोड़ूं। चाल खुशी, मींह आण आला है। के बात? खुशी। बाबू, के बात होगी? बेटा, किम्मे बात कोनी हुई। अर रेखा, तो घणी बड़ी बात हुई है। सारी हाण मैं सोचा करदा, अक मेरे घर में छोरे नै जन्म क्यों लिया? आज बेरा पिट्या है, अक बेटी तो बेटी हो है। के बात होगी श्याणा? क्यों कर रहे आज नू? बाबू, के बात होगी? नू क्या कर रहा है? बेटा, मेरे बरगा आदमी नै रोणा चाहिए आखिरी में। नू क्यों बोलो हो? जो अपणे नै देख के राजी कोनी होवे, अर दूसरे नै देख के राजी होवे। बेटा, तन्नै कोनी बेरा, जो मन्नै पाल राखे नै, वो आस्तीन के सांप, वो मन्नै डसण लाग रहे हैं, मेरी लाडो। बाबू, के बात करो हो? हाँ बेटी, हाँ, मैंने खुद सुने अपने मुंह तै कहते हुए, जमीन जायदाद नाम करवा लेंगे रे बाबू के। धक्के मारे जानी मैंने खुद। और बुलाओ ने, खड़ी करता मन्नै कोनी जरूरत इस आदमी यार। अर बेटी, मैंने तेरे ती जो कुछ कहा ना, मन्नै माफ कर दी लाडो। नू ना करे बाबू। बाबू, बड़े हो आप, हाथ क्यों जोड़ो हो? हम बालक सां, थप्पड़ भी मार सको हो। राहुल। राहुल। ओ छोरे। उरे आ। के चाचा? के सोचा था तन्ने? अक तू मन्ने घर तै काढेगा? के बात होगी चाचा? एक बात बताऊं बेटा, विश्वास करया था मन्ने, मैं पागल कोनी, आंधा कोनी, अक मैं किमे देख ना सकूं, मैं किमे सुन ना सकूं। तो फिर इसा हमने के कर दिया जो इतना तेज बोलण लाग रहा? इतना बोला है, इतना बोला है, मन्ने कोनी बेरा था अक मैं एक सांप ने दूध प्याण लाग रह्या हूँ। के कही तन्ने? अक जमीन जायदाद नाम करवा कर घर तै काढ देंगे। के देखा उस कानी? कानां तै खुद सुण्या है, इन आंख्यां देख्या मन्ने। चाचा, इसी किमे मन्ने इस मुंह तै चाचा ना कह, समझ गया? मैं कोनी सुणना चाहूं तेरे मुंह तै ये शब्द। चाचा, के कहा करदा? अक मन्ने बाप तै भी प्यारा है। वाह बेटा वाह। अरे या छोरी मन्ने पराई समझी अर मन्ने तू अपना समझी, अर वो दुख आज देखना पड़ गया। स्याणी, तू ठीक कहा करती अक ये तन्ने डसेंगे। अर आज देख लिया मन्ने ना, मेरे आगे सफाई पेश करने की जरूरत कोनी। स्याणी, इन्ने घर तै काढ दे। खुशी बेटा, मैं तेरे गैल हूँ, काढ दे इन्ने घर तै। ना बाबू। राहुल जी, आपने या जमीन प्यारी है ना, अगर इतना है, तो थम मेरे गैल ही चालो, उड़ै रवांगे। ना। माँ जी, आप भी उड़ै चालो। अर या जमीन थारे नाम हो जाएगी और सुख शांति तै रहियो। हमें ना तो कदे मुंह दिखावां और ना नू सोचियो कि इसमें और भी लोग रहा करते कोई। बेटा, खुशी, आज बेरा पट गया मन्ने बेटा, तेरी पसंद एक हीरा है। हाँ, किते न किते मैं गलत था। ना चाचा, हम अपनी जगह सही थे, गलत तो हम सां ना। आप मन्ने माफ कर दे चाचा, माफ कर दे। बेटा, घणा समझदार तो सूं कोनी मैं, फिर इतना ही कहूंगा, किसे का विश्वास ना तोड़िए। चाचा। नू कहा करें, धोखा नहीं दिया करते, अगले ने धक्का दे दे, वो संभल जाएगा। सही कहो थम, तो इसे म्हारे क्या लाग रहा हूँ मैं, बस लालच आ गया था थोड़ा सा। अरे बाबू, माफ कर दो, थम किते ना जाओ। अरे बस। राहुल जी, इन्ने तो मैं लेके जाऊंगा, आड़े कोनी छोड़ूं। ना दीपक, हाथ जोड़ने की जरूरत लाग रहा हूँ थारे ते। खुशी, बेबे, तू तो समझ सके है ना। चाचा, ना। के ना? म्हारे उरे बचा के है? सब किमे खत्म हो गया। एक बात तो, तन्ने जमीन और घर चाहिए था ना। बेबे। सब किमे तेरे धोरे है। और तेरे तो किमे समझ में आ गया हो, मगर मन्ने कोनी लगता इस बुढ़िया के भी किमे समझ में आया। चाचा। छोड़ दे बेटा, छोड़ दे। चाचा। ना। मान जाओ बाप। ये किमे कोनी अपने, ये जमीन के कागज सैं ना। के हो रहा सै? इतना नर्वस होने की किसने कही है? ठीक है, जमीन चाहिए थी आपां ने, वा मिलगी, कट्टी इनकी रांद। और आपां ने के चाहिए? आपां ने इनतै मतलब भी के है? राजी रह, आज हलवा बनाऊंगी बढ़िया, लिकड़गे ना, जी सा आ गया, सबर हो गया म्हारा घर तो कती। तन्ने नाश कर दिया इस घर का। ये मैं नाश की कौन सी बात होगी? बता, देख कितना इमोशनल हो रहा है, सुण ते ले।